नेपाल नू जवा खोपना गही नेगचार। नेपाल बेलखाप नू अनाइत बग्गे गान नू कुँड़ुख़र रअनर। हिन्द बेलखाप नू करम परब हिन्दी कैलेंडर लेखा भादो चंदो ता शुक्ल पक्ष गही एकादशी उल्ला नू मनाबअनर। इदना ईद हिन्द राजी नू 29 अगस्त गही उल्ला नू पड़ारआ लगी। मुदा नेपाल नू करम परब कुंवर चंदो पूर्णिमा उल्ला मनाबअनर। करम परब मनाबअना ती अख उल्ला मुन्द जवा खोपना गही कार्यक्रम नन्नर। जवा खोपना गही नेगचार नना गे कुँड़ुख़र खाड़ गंडा ता चलकुर गुसन जुमुरनर। नलनुम बीचनुम खाड़ गंडा कानर। खाड़ तरा मुही नन्नर। खाड़ ती जवा खूब दव कोड़हे कुन्दा परदा गे खाड़ ती गोहरारनर। जवा खोपना अड्डन साफ नन्नर। चलकुर अरा ख़ज्जन मिसाबअनर। नैगस जवा खोपना अड्डा नू बरअर ख़ेख़लन मोंजरा नन्दस, तले जवा खूब कुन्दा परदा गे अरा करम परब दव संगे खेबरआ गे ख़ेख़ेल अयंग ती गोहरारदस। हमरा गोड़ लगदन। इबरी नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान ई भवन नू ई कोरोना ही महामारी कारण लेके धूमधाम लेके इबरी करम तो मा गड़रो, लेकिन औपचारिक तरीका लेके इबरी ई 77 साल भदो 10 गते इन्ना नमा गे जवा खोप्पा गे काला लगदम। अब ईद 17 गते ई पूजा आजा मनो, विधिपूर्वक पूजा आजा मनो, लेकिन औपचारिक कार्यक्रम कोहाँ कार्यक्रम गुट्ठी मा मनो। इदन के कोरोना काल हिके इदिन दूरी ही मेंटेनेंस नना किम कार्यक्रम नना पड़ारो, औंगे लेके इन्ना जवा खोप्पा गे काला लगदम। उमरी मेसका पार्टी, अब बालून मेसना प्लानिंग रई। तो गोम जौ उमरी मक्के गुट्ठी मिक्स ना लगा। अनैत किसिम गही बिहनिन एकासे का जवा, ख़ेस, गोहोम, तील, दाली अरा जिनहोर गुट्ठिन ख़ज्ज गने फेटनर। ईद मंजा केरा जवा खोप्पका मा, अब उमरी नू अम्म चितारआ लगी। ईद 15 ठो छाछी नू रई। तले अदिन गोहरारनुम, गुरमनुम, पाड़नुम, ओन गुसन खोप्पनर चिनर। तले इबड़ा नीम ओर्मर गोट्टे पद्दा नू एड़पा एड़पा होअनर। तले कुन सिंगराचका झबराचका डौड़ा मलता एकअम संजगी नू उइनर चिनर। मझी मझी नू इन्नु बालका अम्मन तुन्दनर। करम परब अंड़सना ती मुन्द इबड़ा बिहनी ती बालका खोर लेखा अजम सोहान खोप्पा उरखी काली। करम परब उल्ला इबड़ा खोप्पन चढ़नर तले मुक्कर खोपा नू और मेतर तम्है खेबदा नू खोसरनर। ई जवा पूंपन खेल और नगड़ा गुट्ठिन हूँ खोसनर दरा सिंगरानर। तले ई पूंप लेके सिंगरारअर झबरारअर की खुसमारनर, नलनर, बेचनर, तोखनर अरा करम परब मनाबअनर।